कल झाड़ू मार के चल गईलू, पोछा काहे ना लगैलू? हमनी के घर में डेली पोछा लगेला। हाँ ठीक है कहता कनिया, घर में डेली पोछा लगे के चाहिए तबे लक्ष्मी आवेली। चाची जी गुप्ता भाभी नु बहुत अच्छा बनी, वहाँ के रोज रोज पोछा ना लगवावेनी, एक टाइम के बर्तन अपने मांज लेवेनी। कहे नी कि डॉली तू तो इंसाने बाड़ू, कितना काम करबू। हाँ हाँ ठीक बा, एक दिन बीच करके तू लगा ली हो, लेकिन हाँ एकदम साफ से लगे के चाहिए। ठीक बा। कुछ दिन बाद जान तनी गुप्ता भाभी डौलिया नु खाली रौरे बड़ाई करेले कि गुप्ता भाभी होइसन बारी, गुप्ता भाभी होइसन बारी, बहुत बड़ाई करेले रौर। ई का कहे तारू, हमरा से तो डोलिया तोहरे तारीफ करेले, कहेले कि सोनाली दीदी हमरा से पोछा डेली डेली ना लगावेले और अपने से भी बर्तन एक टाइम के धो लेवेले। हाँ इहे बताओ तो रौरो बारे में कहेले। कनिया ये तो डौलिया दोनों जगह झूठ बोल बोल के हमनी के बोका बनावती है।